संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। विनय सीजी ब्लॉग के न्यू वीडियो में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, अभी हो गया हवे 7 बज के 15 मिनट। दीदी के हाथ से चलत हे घर में खाना बनाए काम। तो आज बाजार से का घर में मछली लाए हे, तो तरह खाते। आज तो मछली खाने में बड़ा मजा आ रही है। आई? का हो गई? तो मछली तो खाए के नहीं करते। तो संगवारी हो, एक ठन मस्त चीज बताया था, जेमे खाना बनाए बर बहुत आसानी होथे। तो संगवारी हो, ये हरे राइस कुकर, जेकर से चावल बनाए में बहुत, मतलब, आसानी होथे, एकदम जल्दी बन जाथे। संगवारी हो, एकर बनाए के पूरा प्रोसेस मोर मिनी ब्लॉग में मिल जाही, तो आप मन जाके ओला चेकआउट कर सकत हो। अरे बाबा, गर्मी के कारण टेंशन, टेंशन आ गया। कितना रुपये किलो की है? ये मछली 100 रुपये किलो मछली आए। तो हमर सबो धान, मतलब, सबो के जोता हो? तो बहुत ही सीखे हो, खातू है। चलो, तो तेल बंद कर दे। चलो। भात दिखा। भात ला बंद करो। वाला नहीं, वाला दिखा। कच्ची दिखा, ए ना? ए ना? पानी नहीं होगा। नहीं ना? हाँ, पानी पूरा। बाप रे, ये अतने अकन टमाटर है, आज के 50 रुपये करे बाजार ला टमाटर लाए। तो यही टाइम में पूरा है उठे का वो? अभी रे, अपन गर्मी पानी के ना सब सब्जी में सब सब्जी के रेट बाढ़ गए बाबा। सीधा 1000 लेबे तब सामान आही। 1000 लेबे तब सामान आही, बाजार सीजन कुछ आने वाला नहीं बाबा। तेकर कारण तो देखा, पैसा कमाओ और भाटा खाओ। तो सुबह सुबह पानी गिरे, तेकर कारण पूरा बत्तर चालू हो गया, तेकर कारण लाइन ला बंद कर दे संगवारी हो। ये पूरा अंधार अंधार दिखा सब होती। तो अभी हो गया खाना खाए के बेरा। तो संगवारी हो, मिलथन कोनो दूसरा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।